पेटेलफ सिंध जो मरकज़ी सदर साईं ग़ुलाम रसूल मेर जी, पेटेलफ ज़िले ठठे जे सदर साईं मोहतरम मोहम्मद शरीफ तने जे घर आमद दौरान पेटेलफ जे मरकज़ी मालियात सेक्रेटरी साईं अब्दुल शकूर सारंग, पेटेलफ ज़िले ठठे सदर मोहम्मद शरीफ तनियो, गस्टा ज़िले ठठे जे साबका सदर साईं अलाउद्दीन बिरोई, पेटेलफ तहलका मीरपुर साकरो जे सदर साईं मोहतरम ग़ुलाम हैदर कलमती बलोच, पेटेलफ गोड़ाबारी जे सीनियर नायब सदर अकबर बलोच, पेटेलफ ज़िले ठठे जे मीडिया कोऑर्डिनेटर साईं सरवर जोखे जिन खे लुंगियन ऐं अजरंगूं पहिरायूं ऐं तंज़ीमी पिणु घणनि रुखनि ते कचहरी कई वई।